सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 9 दिन बाद पटना में घटल कोरोना संक्रमण के केस। योगी के मंत्री दारा सिंह सपा में शामिल हो गलन त कानपुर के पूर्व पुलिस आयुक्त भाजपा में शामिल होलन। पहला से पांचवा तक के लेखन के पढ़ोतन अब टोला सेवक। प्राथमिक शिक्षक नियोजन लेल काउंसलिंग आज से। सीबीआई गेल के निदेशक ईएस रंगनाथन के 50 लाख रुपया रिश्वत ले गिरफ्तार कैलक। बिहार शरीफ छोटी पहाड़ी के थानेदार आखिरकार सस्पेंड कर दिलन। 5 आदमी के गिरफ्तार कैल गए। दारू पी के मरे वाला के संख्या 11 तक हो गलक। विश्व मगही परिषद नई दिल्ली आयोजित कैलक मगही चौपाल, जकर विषय है हिंदी के विकास में मगही के योगदान। पद्म विभूषण पंडित बिरजू महाराज के होए 84 बच्चर के उम्र में निधन। दरभंगा राज परिवार के आखिरी सदस्य राजकुमार ज्ञानेश्वर के 78 बच्चर के उम्र में निधन हो गया। ऐतिहासिक सिकंदराबाद कलम में लगल आग, करोड़ों के संपत्ति के होल है नुकसान। भारत और रूस के सेना अरब सागर में कैलन पासिंग एक्सरसाइज। 21 मार्च के बाद लड़की सभे लेल अफगानिस्तान में तालिबान खोलत स्कूल। अमेरिका में यहूदी धर्म स्थल पर होयल हमला। कजाकिस्तान में गैस के कीमत बढ़ावे के लेके होयल प्रदर्शन। विश्व बैंक के वैश्विक शिक्षा निदेशक जैमे सावेद्रा कहलका कि कोरोना के चलते स्कूल बंद करे के दुनिया में कोई औचित्य न है। शहीद भगत सिंह युद्ध ब्रिगेड के सदस्य मध्य विद्यालय ननौक मानपुर में लगौलन रक्तदान शिविर। सिपरा एक्सप्रेस से गया जी में बरामद कैल गेल 74 लाख रुपया के सोना, साथे साथे एगो युवक के भी गिरफ्तार कैल गेल। गया केंद्रीय कारा में क्षमता से बेसी है 38% कैदी। 15 दिन बाद गया जी में भेटैलक 50 से कम कोरोना संक्रमित। 12 चट्टी में 12,000 लीटर दारू नष्ट कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। विश्व चैंपियन के हरा के लक्ष्य सेन बनलन इंडियन ओपन बैडमिंटन के विजेता। एशेज सीरीज के 5वां टेस्ट ऑस्ट्रेलिया 146 रन से जीतल। ऑस्ट्रेलिया एशेज सीरीज 4-0 से जीत गया। अंडर 19 विश्व कप में भारत अफ्रीका के 45 रन से हरौलक। ऑस्ट्रेलियाई ओपन आज से। नोवाक जोकोविच के छोड़े पड़ल ऑस्ट्रेलियाई ओपन। जहां तक मौसम के सवाल है, पछुआ हवा बढ़ेलक है कनकनी। बिहार के 32 जिला में न्यूनतम पारा 11 डिग्री से कम। ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और हाँ, उम्र जब 15 बच्चा से ऊपर है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।